अगर अपनों सब चाहे छी कि माँ कोसी फिल्म्स एंड म्यूजिक के ऑडियो वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँचे तो लाल बटन दबा कर सब्सक्राइब करू आ घंटी के निशान सेहो दबा दू। अखन अपने सब सुन रहल छी माँ कोसी फिल्म्स एंड म्यूजिक के शानदार प्रस्तुति। कैसे कही सखी लाज लागता असैया से जिए पंप मारता असैया से जिए पंप मारता कैसे कही सखी लाज लागता रात से जिए पंप मारता धैले गलत संगतिया रे बाटे बिगड़ल दतिया रे भर दिन भखुआइल रहता असैया से जिए पंप मारता भर दिन भखुआइल रहता असैया से जिए पंप मारता चंप मारता चंप चंप डीजे चल चल चंप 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 मारता चंप मारता चंप पी के आबे उ शराब बाटे यहाँ से ज्यादा हम का बताई बाबे भतार है हर त करे न सबर त करे लहा रोज लड़ाई दिल जो बना दबाई गए आ सखी भीतरी घुसाई गए आ दिल जो बना दबाई गए आ सखी भीतरी घुसाई गए कैसे कही सखी लाज लागता जब से दिए पंप मारता जब रतिए भतारिया बता हमरा से जिए पंप मारता जब भतार मोरया बता रात से जिए पंप मारता सिस्टम चल चहल दमकल खूबे दर्द हमरा भीतरी बुझाता हाँ संजय पवन संगे घायल गुरन नहीं कर में तनियो लजाता खाली हमरे में झाड़ेला आ सखी कनियो न मानेला आ खाली हमरे में झाड़ेला आ सखी कनियो न मानेला जब से जिया पसैया बता लगातार सखी हमके मारेला जब रतिए भतारिया बता हमरा से जिए पंप मारता जब भतार मोरया बता रात से जिए पंप मारता कैसे कही सखी लाज लागता असैया से जिए पंप मारता धैले गलत संगतिया रे बाटे बिगड़ल दतिया रे भर दिन भखुआइल रहता आ सखी से जिए पंप मारता भद्रा 3 दिन से बोरल रहता आ सैया से जिए पंप मारता सखी मारता। अखन अपने सब सुन रहल छी माँ कोसी फिल्म्स एंड म्यूजिक।